भजन कियो बापू गेतो, पण कुण मरो कुण जीवतो रियो। हाव। ओर माई विषय छ। छेनी। अन विषयती आपणेन बोलेर छ। हाव। भजन तो करणे अमंगळवाणी, नरका जाणे चुके ना। चुके ना। भजन तो ऊ हे चाय, हा, तो भगवाने सामू जाई चाय, भगवाने सामू जाई चाय। भजन सोपा छे, सोपा। भजन छेनी रे ज्ञानी वचगारो, काई जमेनी ठालो दचगारो। भजन छेनी रे ज्ञानी वचगारो, काई जमेनी ठालो दचगारो। ए, भजन छेनी रे ज्ञानी वचगारो, काई जमेनी ठालो दचगारो। ए, भजन कीधो देख तुकाराम। वाह। भगवानेन ऊतो बलायो खने। वाह, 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 वाह। अरे भजन छेनी रे ज्ञानी दचगारो, काई जमेनी ठालो दचगारो। भजन छेनी रे ज्ञानी हे। दचगारो, काई जमेनी ठालो दचगारो। हा, भजन राजू महाराज, आज तोन भजन के जाऊं छूं म। हा, कनी। भजन काई रच? हा। वचकारो भजन रेनी। रेनी। वचका करच। हा। घरेम बालबच्चा वचका करच। करच नी। जन डोकरी बोलस। डोकरी बोलस। बेटा। बेटा। वचका मत कर रे। मस्त रे। केनी डोकरी? हा। बेटा, वचका मत कर रे। न करू वचका रे। न जर मानो तो डोकरी आंगे एक वात कच, बादेम कियूं तमेन म। बादेम क, बादेम। न ज मानो तो डोकरी काई कच? हा। बेटा गच बेस रे। गच बेस रे। हम गच बेस रे। हा। पण आज किंमत जर विये तो वेंडेन ज्यादा किंमत छ महाराज। वेंडेन, वेंडेन। एक वेंडो तो हाटलेम घुसगो। हाटलेम। हाटलेम। हेलो। हाटलेम घुसगो। हा। अन हाटलेवाळे दी बाजू पडगो। देख, देख। हाटलेवाळेन पकडन पटकन उठे दी बेसगो। बेसगो वेंडो। भिया, सिरसाळेर माई वेगो। हा। अब वो बेस जायेर नंतर, हा, लोक पुरे आरे। आरे। अन केन केरे? केन केरे? वो हाटलेवाळेन केरे। देख, देख। काई केरे? हा। ए, हाटलेवाळेन केरे, अरे ऊ के लागो, वेंडोच के लागो। ओर नाम वेंडो। पण तू ओर नांदी कशान लागो गेला? ओर नांदी लागो कशान तू? कोई साळेन कच, वेंडेन कोई केनी। अन साळेरो चाकर वे जाणू, पण वेंडेरो मालक नाही हाणू। भजन काई को? हा। भजन छेनी रे ज्ञानी वचगारो। भजन छेनी रे ज्ञानी वचगारो। ए भजन कीधो तो देख तुकाराम। ए भंडारा माळे भजन कीधो तोर ध्यान। बोल, बोल। ओरे नाही भजन गारो। काय झालो दचगारो। भजन ज्ञानी वचगारो। काय झालो दचगारो। हो, मनक्यार गळे पर्यंत नाम पडच, गळे पर्यंत। गळे पर्यंत। गळ जर आचो वेगो तो नाम पड जाव। नाम पड जाव। पण हमारा देख माटी रे। हाव। गळे पर्यंत नाम पड मेलो। नाम पड मेलो। तांडेम जर फरो। हाव। पगेन जर खुटा लागो, खुटा जो कडन मेल दो। बरं, वा। पुरो तांडन भळन नाम पाड लागे हो। हाव। काई पाडे? काई पाडे? खुटा उपट्या। खिल्ला वकडू। खिल्ला वकडू काई रजू? ओर खुटा नत कचनी। ओर नाम खुटा उपट्या पाड मेले। हाव। अन ऊ खुटा उपट्या जीपेम बेसगो। बेसगो। पाथरीन जाय रो। जाय रो। आ पाथरीन जाय रो, खुटा उपट्या माई गाडीम बेठो रो। हाव। अब ड्रायव्हर जको गेर रच नी गेर। गेर। ओन आंग खीच। मासी बोल मत। हा। काई कर? हाव। वो गेरेन आंग ल, लार ल, आंग ल, ई खुटा उपट्या गचप देखरो। देखरो हानू टुक टुक। अरे बाप रे, के लागो। हा। गोडे अतरा खुटा वकडन मेल दूज के लागो म। हावनी। ई आवडा को ठुटका केवडा हाला रोज के लागो। येन उकडेन जा रोज। येन उकडेन काई के लागो। हा। अब ड्रायव्हर उतरो न चहा पियन गयो महाराज, हाटलेप गो। उतरगो ड्रायव्हर। ड्रायव्हर उतरगो। हा। येरो ध्यान फक्त खुटा। खिलाफ। ओ खिलाफ ध्यान। हाव। ई काई कीधो? हा। ड्रायव्हरेन चहा पियन जाय दिनो। जाय दिनो। अहो गिअर बॉक्सच वकडन ओर खुर्चीप मेल मेलो। वर वा, खिला वकडू। मनक्या रेणू। रेणू। पण खुटा उपट्या न रेणू। न रेणू बाबू। मनक्यार गळ आचे रेणू। हा। पण खुटा उपट्या न रेणू। अन ती वाते घरेम रकाडो मत या। हाव। घरेम कदाळी एक कनाई रकाडे छे नी कदाळी। कदाळी? अरे बाप रे। तम कियो दारा पकडेन लागी है। हा। मराठीम काई कच ओन? काई कच? कुदळ। कुदळ। काई कच ओन? कुदळ। भांड। भांड। कुदळ। पण तम आज काई खेळ लगा मेल लोक मालूम छे। काई खेळ छ बापू? भांड कुदळ ये तमार लढाई लागी तो लढाई म घणो सांभळो बाई मनक्या। हाव। लढाई जर लागी। लागी। परती ओळीती आया। हा। बाई। बाई। मार नादी मत लागे। मार नादी मत लागे। म बाई आसू। म बाई आसू। कसी? म माई धसन बाहेर निकळी आऊचू। बाहेर निकळी। पण कु धरसो छो न कु निकळो छो तमेन मालम। हा। माई धरसन भार निकळी येर अर्थ कळो काई आपणे? हा, कळो काई? वो दन भरो माई जावच, भार आव। हा, घरे। घरेम जाए, आटो लाए, घरेम जाए, माई जाए, भार आए, माई जाए, माई भार आए, जाए। ओनेर गाळी गलत छ काई? हा। तम छोरान गाळी देना की। हाव। ए छोरा। हाव। 12 करन गाळी देचो तम। हाव। हाऊ ई गाळी तमार गलत छेनी, अत्यांग देती जाओ। हा, देती जाओ। देती जाओ। हा नी। 12। 12। 16। बापरे। 17। 48 गाळी बापू। महाराज। 18। घणी गाळी हेगी महाराज। ओ महाराज, गाळी शास्त्रेम छ होई। ओ, पद बरोबर छ तारो। पण काई छ? हाव। आपण जे आये। आये नी। कत्ती आये? कत्ती आये? तू कत्ती आये जी? हा, मग खपाट परी, खपाट। आंगेरो सपाट, नाही तर स्वतः सपाट। खपाट पिपरीन कत्ती आयो? खपाट पिपरीन आयो मग। कत्ती? मार बाप याडी कनती आयो न कत्ती आयो। पण बापे कन कत्ती आयो तू? मार पर दादा हेतो नी। पण दादा कन कत्ती आयो? म्हणजे अतरा भलो महाराज मन काई मालम। दादा कन कत्ती आयो तू? दादा कन बाबा, वर परदादा कनती बकळ पण लोक। कदेती तरी तू आयो छो। अन आयो छी पण काई लायो छी, काई? लायो जी। अरे घरेर भार आयो छी, पण सोबतेम काई लायो छी। घरेर भार आयो छी, पण सोबतेम काई लायो छी। घरेर भार आयो छी, पण सोबतेम काई लायो छी। सोपा छे ई भजन। हा। सेवालाल महाराज केगो। केगो। आपण ई भजन कररे छा। हाव नी। अरे घरेर भार आयो छी पण सोबत काई लायो छी। काई वस्तू लायो छी? हा। ऊ वस्तू कत गमायो छी। ऊ वस्तू कत गमायो छी। आहा। अरे कतेसी तने भुलायो छी, बाजू काई लायो छी। आयो छी, बाजू काई लायो छी। हेर आपण आये छा, पण सोबत काईतरी लाये छा। पछ काई लाये छा? मारो टोटल। तू काई लाये छी? हा? सोबत काई लाये छी? काई लाये छू मग? दी झिंबडी, एक हलकी आणि स्वतःर बाडी। एक गाडी। राजू महाराज, एक कनाई तरी देखू मग, राजू महाराज कन कनाई गाडी हलकी रिय। हलकी। एक दन के दिनो मग तू काई संभाळ मत। हा। फक्त कतरी वाते संभाळ। काई काई संभाळ? दी झिंबडी। दी झिंबडी। एक हलकी। एक हलकी। एक गाडी। एक गाडी। स्वतःर बाडी। अरे वा। बाकी रो काई संभाळ मत तू। पामण चारीन के तरी अतरा भांडवल मार सोबत रियाळो महाराज। अन तू किती राजू महाराज नेहमीच केव करीची, से मळ जा जगेम याडीन बाप मळेनी मन को, याडीन बाप मळ जाव। बापरे। राजू महाराज मळ जाव। मळ? पण एक वात मळेनी। काई मळेनी? तांडरी मळेनी, काई मळेनी। अरे बाप रे। तांडरी मळेनी? मळेच नी। अवघड छे महाराज। तू देख। हा। एखादी जर डोकरा चलेगो। चलगो। के मारी 10 डोकरा उठन कन आव जाय। आव जाय। काई किया? काई किया? बेटा रो मत। रो मत। रो मत। रो मत। रो मत। आय? म तार बापे सरीको छू। तार बापे सरीको छू। ये देख कोनी बापू? खर वात। बेन एखादी याडी चली जाय, डोकरी चलेगी। चलेगी डोकरी। ये मारी 10 डोकरी आव जाय। आव जाय। बेटा। बेटा। रो मत। रो मत। रो मत। हा, हा। म तार याडी सरीको छू। तार याडी सरीको छू रे। आंगेर वात। आंगेर वात केनी महाराज कोई। तांडरी मर जाय, अब कोई कच काय। तांडरी जर मरगी तो कोई आय? ए, परज ओडी, परज। करन केरो छू म से मळत पण या तांडरी मळेनी। पण तांडरी कुणस? मारनी टोटल। महाराज, तांडरी म्हणजे कुणस? हा। संत तुकाराम महाराज के लागो। क्यों? माय बाप दोन्ही जीवेची मारावे, चरण वंदावे बायकाचे। वा रे वा संत। हानू के, करन म केरो छू। अन ऊ जर आपणेन वात कळगी, कळगी तो। भक्ती कळच, आपणे कन गण सुद्धा आवच। कारण गण आय सारू काई करणू लागी है? काई करणू लागी? संगत आचेर करणू लागी, आचेर करणू लागी। हा, घरेर भार आयो देवा सोबत काई लायो जी। घरेर भार आयो देवा सोबत काई लायो जी। मुठी बांध टाळी आयो जी। ए बोल, बोल। मुठीम काई लाये ते? हा। भारान मुठी छुटगी महाराज। छुटगी, छुटगी। पण छुटगी, पण आपण काईतरी लाये ते। हा। आणि ऊ वस्तू जर गमागी, तो पुन्हा काई छेनी। छेनी। ऊ वस्तू जतेताणी आपण होटो जाताणी आपण विचारेलो की वस्तू कत मेलो छी, कत मेलो छी। अंग जाना तोन पूछता। वा, वा, वा। हा, हा, हा। आयो जी, बा सोबतेम काई लायो जी। आयो जी, बा सोबतेम काई लायो जी। राजू महाराज, तू ही ढेर भजनेन आयो छी। आयो छु। पण झगला तो मांगन लाय छी रे तू। कमाल है की महाराज। राजू महाराज, ये झगला देखो। हा, सिडान लायो छु महाराज। पण सिडाय छी महाराज तू झगला, पण नाळी सिडाय छी महाराज। कु काई? कलर बाज। हा। आका पब्लिकेम देखो कती कलर छ वसो। कमाल है की महाराज, मारे साम काय यात्रा आता। पण राजू महाराज, एक आदत छ, ऊ चटईर कलर सिडाव। चटई। म्हणजे मॅच वे जायचे, हम भजनेन गे तो मॅच। बेन ऊज वे जाय तो तार टोपी केरी शेरी टोपी देखो तम सरळ रच। राजू महाराज टोपी वळख का रच? मार टोपी वळख का छ महाराज, आज केदू काई? का? ऊच अँटिना। काई छ? जस लगू समाज सदरेनी। हाव। भजनिया सदरेनी। हाव। जस लगू टोपी सरळ हेनी। अरे बाप रे। म्हणजे तू अब जरा जरा सदरेन कररो समाज। घणवळे हेती ऊ। हाव। पण जेवळान आरक्षण लोक उतरे। हाव। परभणीन म गोतो। हाव। वंदाडी जरा थोडी सरळ कर नाको। म्हणजे आबा। जना काई आरक्षण मळ जाय। हाव। जना टोपी हानू क्लियर हे जाय। क्लियर सरळ हे जाय। हानूच महाराज। ओ बाबूर टोपी देखो। सरळ। ओ बाबूर टोपी सरळ आणि राजू महाराजेर टोपी वळ। कन नाही देखो। कन नाही देखो। हाव। पण राजू महाराज। हा? पण एक वात हे आळ तर। काय आळ? आप ढेर तू मन क्या छी। हा। पण आंगेर जन्मेम आपण जत्रा भजन्याचा वात्रा कतरी कतरा हेळाचा। बापरे। कती कतरा? प्युअर कतरी कतरा। तू कारवान कतरा हेळो? कारवान। मोठो ढाण्या। उपरलो बगाळ्या हेळो। ई बगाळ्या कतरा हेळो? बेन भजन्या वात्रा कतरी कतरा हेळाचा। हा। झिलक्या काय हेळाचा? झिल्या काय हेळाचा? वो गदा हेळाचा। बापरे। गदा? उ काई? हा। वो गदार नाही बोजा उगावच नी लार, झिंबडी छ, हलकी छ, ढोलकी छ। अतरा बोजा उगाव। ढोलकी वाळो बस स्टँडे उभो रो। हा। बस स्टँडे उभो रो, वतेन वो बाबू सरीको जारो। जारो। हातेम कराडी आवडी भरी ले मेलो। ले मेलो। आणि यान काय केरो? काय केरो महाराज? ए घिसडी मामा। बापरे। हे कुराड केवढ्या शेवटी देते म्हणे। अंदी बांधलो। आणि मला आरती देख रो। हा। मग दादा। हा। हाव घिसडा छे, मग ढोलकी वजावलो। ढोल कोण का बुद्धी सर्व वसो। ढोलकी वाळो। कारण गत अस कतरा म्हणजे कुणसो? हाव। कबीरा कुत्ता राम का। हा, हा। मोती नाम धराय, गल में डोरी प्रेम की, जहाँ खींचे वहाँ जाय। वा, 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 वा। आणि एक कतरा पामणचारीन चलेगो। एक कतरा। पामणचारीन चलेगो महाराज। चलेगो कतरा। पण वो कतरा असो र। कसो र? वोते लारेन रेल्वे रूळ र। तांडे कनेन। आबेर कतरी कतरा महाराज साधा छेचा। हाव। वाहन जर आये तो वाहने लार धासच। धासच। अब धासच महाराज एक कतरा। हा। उटन वाहने लार धास। धास। पण राजू महाराज होन हुशारी कीदो। आवडा लोणा कतरार गळेम घाल मेलो एक माटी। हा, लोणा कतरा। गळेम लोणा। कारण एकच वात करेल छ, हा। आपण भगवानेर नामेर एक प्रेमेर कतरा छा, पण एकच वात, आपण आयोजन सोबतेम काई लाये ते, काई लाये ते। हा, वस्तू चावच, वस्तू जा। चावच। आई हिशोब पूछच देखा तो राम। राजू महाराज, दी प्रकार रच। हा। नाचेर प्रकार बक्कळ रच या। हाव। तमार नाचणो वेगळो। वेगळो। भजन्या बी आप सेज नाचरेच, मई नाचू छू। नाचीची। पण नाचणो वेगळो, वचका वेगळो। राजू महाराज, तारो नाचणो कसो? मार नाचणो वेगळोच महाराज। तो तारो ब्रेक डान्सच काय? मन नाची जना कळी। ऊ नाचाळो ज्या शेवटेन, तमे नाही नाचाळो, ऊ नाचाळो। हाव, हलकी। कारण वचका करेपेक्षा हाव। आपण काहीतरी आछो कार्य कर जावा। हाव। कार्य करेल पण भारा नंतर वस्तू जे छ राजू महाराज, हा वस्तू होता। हाव। पण आपलो उद्धार होच। होच नी। पण भजन वसो चावच, वसो। चावच। पण भजन कसो चावच? कसो चावच महाराज? कारण काई कछ? काय केला? हे आंधळेन आरसा काई कामेरो। हा। आंधळेन आरसा काई कामेरो। हे आंधळेन आरसा काई कामेरो। हे आंधळेन आरसा काई कामेरो। आंधळेन आरसा काई कामेरो। ए बाबा। ज्ञानी आंधळेन आरसा काई कामेरो। ए आंधळेन आरसा काई कामेरो। ए आंधळेन आरसा काई कामेरो। दिवेर वजाळो काई कामेरो। ए बोल, बोल। वजाळो काई कामेरो। ए आंधळेन आरसा काई कामेरो। ए आंधळेन आरसा काई कामेरो। ज्ञानी बेरेन पोथी काई कामेरो। ए बाबा। ज्ञानी बेरेन पोथी काई कामेरो। ए आंधळेन आरसा काई कामेरो। ए आंधळेन आरसा काई कामेरो। पांगळेन गळा काई कामेरो। ए बोल। पांगळेन चालणो काई कामेरो। ए आंधळेन आरसा काई कामेरो। ए आंधळेन आरसा काई कामेरो। ए ए आंधळेन आरसा काई कामेरो। ए आंधळेन आरसा काई कामेरो। जेर जेर उपमा जेन मळी छ, आंधळे मुंडा आरसा जर लेजान मेल दिनो तो आरसा काई कामेरो? हा। वोन दकाय काई मुंडो? हा, दकाय नी। आंधळे मनक्यार मुंडा आरसा जर मेल दिनो तो वोन दकाय काई? काय उपयोग छ? वोन उपयोग छेई। हाव। कारण आंधळे मनक्या, आंधळेन जर आरसा मेल तो काई कामेरो छेनी। हाव। आणि आपण एखादी गधान जर पकडेन वोन चंदन जर घोळ दिनो तो वोन काई कामेरो? वकडी जाओ। गधा वकळी फुग्याळो। हा। वकळी फुग्याळो। हनुमानेर गधा कोनी केरो म। ई ईटे भरेवाळो गधा केरो। एवढी वाळू, वाळू। वाळू भरेवाळो गधा। एक वाघ र। वाघ। अब काई मनक्या कच वाघ छु। वाघ छु। पण वाघेन उंदर सता नाको। उंदर। कु सताय राजू महाराज? कु सताय मार तोटल? उंदरेरी मुचेच कतर नाको। बाप रे। कु कतर? हा। वाघ जको खाल। हा। बम पडो र। हाव। बाप रे, काय आलडारो रे। हनु घोरू कर वाघ। अन उंदर काई कर, दरडा माईती आव, ई सोयन घोरेन लग्गो। हाव। ओरी मुचेच कतरन चलो जाव। देख। कोण? उंदर। हाव। अन ईद वाघ उठ। उठ। रिशेती उंदरे सामू देख। देख। उसपड को दरडाम धरत जाव। देख। काई महाराज सोनू? ओर नाम उंदर। महाराज वाघेनही सतावच। खर वात। वाघेनही सतावच। गधान चंदन जर लगाडे, गधान जर हांगोळी करायन आपण गंगार माई ले तो वोन उपेग छ काई? छेनी, छे। उ शेवटी अन राकेर माई जो लांडेवाळो। हाव। कारण भजन काई को? काय केला गो? आंधळेन आरसा काई कामेरो। आंधळेन आरसा काई कामेरो। ए आंधळेन आरसा काई कामेरो। कागलान दूध भात काई कामेरो। अरे कागलान दूध भात काई कामेरो। ए आंधळेन आरसा काई कामेरो। सासरवाडीन चलेगो। चलगो। पण वोन रतांदो, रतांदो। रतांदो रे। वोन दकायच नी, सांज वेगी की दकाय नी। हाव। दाडा दकाव पण सांज दकाय नी। दकाय नी। अब ऊ सासरवाडीन चलेगो। चलगो। चलो जार नंतर सासूर जीवडा थांबच काई? कसेन थांबच? याडी मार जमाई आवगो, याडी मार जमाई आवगो। आवगो। सासू महाराज पुरणपोळी करनाकी, आमटी कलवाणी करनाकी। हाव। जमाईन केलाग, बेसो के लाव खायेन। बेसो के लाव जमाई। अब जमाई खायेन बेसगो। बेटो। बेसगो पण वलटो बेसगो। कू बेटो? ठामे सामू जको पुटो कर दिनो, भीते सामू मुंडो कर दिनो। वर वा जमाई। अब हनु बेसेती। हा। सासून वाटो जमाई केलागो, हनु कू माई बेसगो? कू बेटो? जन जमाई केरो कोनी, मन रतांदो, मन दकाय नी केरो कोनी। केदळो नी। सपाट नी करो। वा। काई केरो? काई केरो? मामी। हा। म केलागो फक्त तमार भीतेरो कलर देखरो छु। भीतेर कलर देखरो छु केलागो। केरो कोनी, म भोकनो छु, म आंधळो छु, केरो कोनी। केरो कोनी। पछ वर नंतर एवढी मुंडो फेरन खायेन चालू कर दिनो। कर दिनो। वतरार माई से सीबी आई। आई सीबी। कचोळी माईर दूध पीगी। पीगी नी। तरी जमाई छी केरो कोनी। केरो कोनी। सासून वाटो जमाई केलागो, छी कू काई केरो कोनी केलागो। हा। पण जमाई सासून वाटो। हा। जमाई केरो, मन दकाय नी कोनी केरो। हाव। मामी। मामी। छी का कोनी के केलागो म? का कोनी के? एकच कारण छ केलागो न। काई कारण? काई छ केलागो, तमार सीबी पोसी पासी विये, लाडकी करन छी कोनी के केलागो। देख, देख हुशारी। आब आयद केलागो सीबी। आब तार सीबीन आयद केलागो। सीबी तो कोनी आई। हा। पण सासू गलवाणी संपई करन हनु कडची भरन ठाम वजाई। कडची वजाई। तशीच वाटो आवगी केलागो सीबी। आब सीबी आवगी आता केलागो। ओटो सरकन 500 दिनो सासूर गाले। सासूर गाल पकड हनु 500 नोट। सासू गालच पकड दिया, ओ केलागो काईतरी चुको काय। मारोच काई काईतरी चुको। मारो काईतरी चुको केलागो। हा। आमटी तरी खार वेगी, गलवाणी तरी फीकी वेगी केलागो। करन 500 नोट। तरी केरो कोनी, म आंधळो छु, म आंधळो छु, केरो कोनी। केरो कोनी। महाराज हुशारी कीदो। कीदो। रातेर 12 वाजन साळेन केरो। हा। देख केलागो म सोऊं छु केलागो, मन हात पकडन ले जान जर खोलीम सवार तो सोऊं छु केलागो। आती उठू छु केलागो म। ले जातानी सवाळो हात पकडन खोलीम सवार नाको। हा। रातेर 12 वाजरे वागड़ा। हा। लगी आई। येन आई लगी। अभी रात दाड़ेरो बजट वेगो केलागो, कुणीतरी सपाटणी वेगी केलागो। वेगी भा। अब लगी बेसेन जाऊं केलागो, पण भारा कू काई जाऊं? हाव नी। जर जाऊं छु तो केलागो, परत रे जाऊं छु केलागो। होटो कू आऊं? पण हुशारी कर मेल थो। हाव। आयो समी सांजन पटका देख मेल थो। खुटी नाटक रो तो। चाप, काई वस्तु जको चापन भी पकडा जाव। हाव। आंगाडी डोक डोकरा माजळी पकडे मालम छ। हाव। चापन हेट माजळी पकडलो, दकाव दिदी काई जन। पाणी माईरी। पण वो चापताळी पटका लेल दो। हाव। बाजेन बांध दिनो, हनु बांध दिनो। हाव। पकडतो, पकडतो, पकडतो लगीन चलगो। चलगो। लगी बेस दिनो। हाव। वतराम भेसी रेड्यारो वाटे। हाव नी। खारो खारो पटका लागो कोन कर, कर चाप। आदे माईती कतरो। आदे माईती कतरो। हा। हाते माईरो हाते मागून परलो पर चलेगो। येरो लागो wrong number. Wrong number. जत काई सासू ससरा सुते ते वो खोलीन जान केरो, हनु कवाड वजारो। कवाड वजारो। सासू केरी जमाई। जमाई। तमार बा तो लागो वो खोलीर माई। तम एवढी कू कोड वजारे छो? तरी केरो कोनी, मन रतांदो, मन दकाय नी केरो कोनी। हा। काई केरो वजी सपाटणी केरो मामी। हा। तमेन केलागो म कालेन एक 500 नोट देनाको। हा। तमेन रीसमीस आव गयो, मनायेन आयो छु, मनायेन आयो छु। मनक्या जनार्दन आपणो अंतरीचे भावे शोभावे बाहेरी। माईरो गळ मनक्यारो आपोआप भार एक दन पडच, एक दन पडच। आणि एक सेवा भायार बद्दल एक करण ई भजन सांभळन सुनील दासू पवार, भावी सरपंच रेवाळ आनंदनगर, ये बापू सामुती 201 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। धन्यवाद, धन्यवाद। वा। सेवा भायारो गीत बोलू छु का तो सेवा भाया आपणे समाजेम जन्म लीधो, सेवा भाया कंती आपणे भजन कळो। वा। आणि भजन्या लोकू तीन लोकुरो ऋण छ, तीन लोकुरो। तीन लोकुरो। तीन लोकुरो भजन्या ऋण छ महाराज। हा। भजन करणो टेजे पाणो सोपा छेई। सोपा छेनी। एक याडी बापेरो ऋण छ। हा। दुसरो ए बेटे जे समाजेरो ऋण छ। वा, वा। तिसरो भगवानेरो ऋण छ। वा। ऊ काई छ? हा। ई समाज पिसा देन बलाव। पिसा देन। तू फुकट आयच गे। अजिबात आवनी म। सावळीवाळो फुकट आयच गे। हावनी। प्रत्येकेन पिसा दिने देन आयचा। हा। पण भजन काई को? काई केलागो? ए झोळी माई सुतो सेवा भाया। हा। गीत गावा होरे नामेर। हा, हा। झोळी माई सुतो सेवा भाया रे। हे गीत गावा होरे नामेर। झोळी माई सुतो सेवा भाया ए, गीत गावा होरे नामेर। झोळी माई सुतो सेवा भाया ए, गीत गावा होरे नामेर। झोळी माई सुतो सेवा भाया रे। मार याडी संस्कृती शिकाई, पण आबेर हानू छे राजू महाराज। हा। आबेर संस्कृती नाळी वेगी। नाळी। अब तू देख नी। हाव। वायार तीत काढेत। तीत। परली वरली भळ जाय। भळ जाय। काई गीत गाय। काई गीत गाय। मारे समदाणेरो दोस्त हे चिकू वाळो कोर मारे। समदाणा खादी काई? समदाणा खादी काई चिकू हे बोलो काई कोर। हानू गीत रे तो? ये गीत। असे गीत वेगे महाराज। मारे येनी बयेनी डबल वेनी। समदी चुले कना चोनी धापन खोनी। वा। असे गीत वेगे तमार। खरं वात। पण ये गीतेर माई ताकद छ कोनी या। हाव। आब जर छोरा रो रो विय। हाव। वोटा ताणी छोरान मारी याडी गोदेम लेनी हानो हृदयन लगाडेनी। हा। काई कररी याडी। हा। हाते मावडा मोबाईल झेला देरी। मोबाईल। बेटा। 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 देख। देख। मोटून पतलू, मोटून पतलू। काई केरो? आणि छिचारू नामही वसे। हाव। काई नाम? काई नाम? चिकू। चिकू। बंटी। बंटी। चड्डी। चड्डी। बनी। बनी। चिकू। चिकू। याडी फपई। बापरे। आणि एक यात हमारा एक छोरा नाम गोल्या। गोल्या। अंगाडी वो आव थकाल ते देवन गोल्या केते ते। गोल्या केते। छोरा नाम गोल्या। हा। शाळा माहेर खिचडी खान हेरो हाल्या हाल्या। बापू। येर नाम गोल्या। अरे वा। आणि वो गोल्यान मेल दिने मुंबई शिकेन। हा। अब गोल्या सध्या रेणो कुनो। अरे सध्या रेणो। वो उडी ती कठीण करायला मेलो साहेब। हा। माते पाल। पाल। पाल म्हणजे घरे माहेर छपनी। छपनी। हनु काढ मेलो। हा। गोल्या सारी तांड। तांड, तांडवीन करन चाल। एवढी मुंडी, एवढी पुचडी। बापू। गोल्या। ई मको कतीला बाबू हाल्या असो पकडून। हाल्या रे हाल्या। अन वजी हुशारी कर मेलो, आता मोबाईल नंबर हानो। मातेप। मातेप। लोक कागदेप लगत महाराज। कागदेप। यार मातेप मोबाईल नंबर। अन वन मेल देने भेसी चराय। चरा दे मेल देने। भेसी चरायन जा मेलो, भेसीर पुजडी पकड मेलो। देख। अन पुजडी पकड मेलो, हेट घिसरगुंडी खारो न काई केरो। हा। तू चीज बड़ी है मस्त, मस्त, तू चीज बड़ी है मस्त। हनुमंत बनावया गोल्या। तम मांगोन दे। तम जरूर भाटार मुंडाक मांगो, सेवाभायार मुंडाक मांगो, कती मांगो, बेटा मांगो। हाव। पण आचो मांगो। आचो। पण तम कसं मांगो? कसं मांगत? तम मांगो छो। मांगो, काय? भगवान। हा। ए भगवान। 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 हा। वरकन खदान छ। वरकन खदान हेणो। बाल बच्चा देर। हाव। लय याडी। लय याडी। लय याडी। लय याडी। पछ मांगिये को? मांगिये को पछ? भगवान। भगवान। लंगडो the. The. खुळो the. The. बेरो द। पण the. झोळो भर द। पछ बेरो कशेन मांगो, आंधळो कशेन मांगो? असे रोडे भांगे ना, आयवाळे जाळे ना, लपचाय। हानो, मांगो नी। आंधळो। तो मांगो, सेवाभाया सरीको मांगो। हाव। नाईक साहेब सरीको मांगो। मांगो नी। भीमे सरीको मांगो। हाव। अर्जुने सरीको मांगो। रामराव बाबू सरीको मांगो। आसो मांगो, पण आसो मांगो जो आंधळो दे ना भगवान, आंधळो। आंधळो, रस्ता भांगेन। केरी पिढा लावू। पिढा लावू। आसो तो या तमार हातेर माईच बालबच्चा घडायरो। वाह। या बाप तो बापेर तो माया कठोर रच। हाव। पण याडीर माया जो छ। हाव। बालबच्चा घडाव, ई झाड, ई झाडेन केवढी फेरो तम फरक काई? आप फरे नी। अन बारक्या सो झाड रा केवढी वळा वळ जाव। वळ जाव। कारण बापेर किंमत बापेन छ, याडीर किंमत याडीन छ। बाप काई किदो बेटा सारू, हाई आपणेन वळखे, हाई आपणेन वळखे रो। याडी याडी कच सारी लोक, वर माई भुलावो का बाप। याडी याडी कच सारी लोक, वर माई भुलागो जबाब रे। याडी याडी कच सारी लोक, वर माई भुलागो जबाब रे। हुशार जेन रज राजू महाराज। हा। बापेर किंमत बापेर। हाव। बापे वासी एक भजन छ। अब जन महाराज बोलो। हाव। आचे विषय बोले। हाव नी। राजू महाराज। हा। आपण टाइम संपतो आवगो छ। हाव नी। बापेर किंमत बापेर रेणो, याडीर किंमत याडीन रेणो। कारण वेळेरो बंधन छ, अतरा बोलन ठिकाणी थांबूचू। म्हणजे अवजार नंतर आता टॉप। वा। जय सेवालाल, जय सेवालाल।